बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। करन को तो 60 हातेर रासडीर गोरमाटीन कळी कोनी। कळी कोनी। सोयाबीनेर गटडी कोनी को ऊ। आहा। 60 हातेर रासडी। आणि वदन ऊ रासडी कटी। वा। हमेन तिरंगा माई लपेटन र। लाय। बरोबर छ? वा, वा। केन 21 तोपेर सलामी दे माई। सलामी दे माई आणि सलामी केन मळच? शहीद जवानेन। शहीद जवानेन मळच। हवनी। वदन वा। शासकीय इतमामेर माई। वा, वा, वा। बापून 21 तोपेर सलामी। हवनी। बरोबर छ रवी? वा। आणि ई देण वो सेवा भायार छ। आज आपणे हुड्याक बाबूसिंग महाराज छेनी? हवनी। रवी? वा। हो, ईच वात बापूर बी घडे वाळ। हवनी। हा? वा, वा। तो केना को तो म मार रामावत खुटेर माई। वा। काई रखाडी कला को? सत, सत। सत रखाडी करतानी केगो। हवनी। बरोबर छ, ऊ बी वो टाइमेन केना को तो भरभर्यार मुंगरी लायू। मुंगरी लायू, ई बी कळो कोनी आपणेन। हा, हा। भरभर्यार मुंगरी लायू। वा। अन भुगळ्यार कला को? सोटा लेन आयू। सोटा लेन आयू। वा। अब भरभर्यार मुंगरी म्हणजे काई, वदन पोलीस प्रशासन र। रवत। 7, 7.5 लाख लोक उपस्थित र। प्रोग्राम र। हवनी। बरोबर छ रवी? हा, हा। अन वदन वा। मिलिटरी पण र। रनी वत। ये दोई वात ऊ क्यो। खरीच वात आहे। वदन घडग्यो। हवनी। बरोबर छ? वा। कारण या संतेरी देणगी त करे मारे भड्डे पर विष्णू शेळके भाऊ। अनिल करो एक नाम। म बार काई ती तमार वाते पर ध्यान रखाडू। वा। वो बोले ते भगवान चरतू। चरतू। चरण लागूचु म राम, पोरिया गडेरी भुरी पटार गु सेवालालेरो अवतार। पेलो अवतार धानुसात रूपेती। हवनी। दुसरो? सुरासात। तीसरो अवतार सेवा भायार रूपेती लिदो। वा। अन चौथो अवतार रामराव बापूर रूपेती। रूपेती लिदो। वा। जिसने पाई उसने छुपाई। उसने छुपाई। हवनी। ऊ केना को तो म तो मार पालेरो खिला रोपन जायू। खिला रोपन जायू करन को। वा। अन रोपनच चलगो। चलोच गोनी। रोपन चलो गो। चलगो। आहा। एक एक वाणी, एक एक शब्द घडगे। आज बापूर अनमोल छ। छेनी। बरोबर छ, बापूर बोल र। वा। हा। हवनी। जग तारू गोरू ना बचन। आहा। के गोर बाप लाल कसुमन पाग। देवा पाजवानारी। सत भगत रिया वो तालगी। अरे धर्म खातो रिया वो त पातीरो। जन हन मनन। जग तारू गोरू न बचन केगो रे मारू बाप। बाप। लाल कसुमन पागडी म। पाच वाना रिय। पाच वाना रिय। रिय। सत भगत रिय। वो तो पाच। वो तो लगी उभी रिय। वा, वा। धर्म खातो रिय, वो तो पाचीर पाडू रिय। रिय। मालम छ? हवनी। म इतिहास सांभळो। वा। जना सेवा भाया। आहा। दिल्लीर साइडेर माई व्यापारेन गोतो, चितोडेन। वा, वा। कत? चित्तौडगडे सामू। चित्तौडगड राजस्थानेन। हवनी। वो वेळे पर कनेर जे सामुग्री र। वा। व्यापारेर व्यवसाय र। हवनी। कनेरो माल वेचो। वा। आणि वेचेर बाद म वो म 60 पागडी लायक छ। हवनी। कतरी? 60। 60। आणि वो 60 पागडी डाये साणेरे माते। मातेन बांधो। वा। वोरमाई वो पाच वाना कुणसो दिनो? कुणसो? सत्य। वा। धर्म। अहिंसा परमो धर्म आणि पुरुषार्थ। वा, वा। हे पाच वात तार फेटार माई छ कलागो। पागडीम छ। अन तू नायक छी। हवनी। समाळे वाळो तूच छी। तू मेडिया छी नगरीरो। वा, वा। हो। हवनी। जे दन ये पाच वातेन तू भूल जाईस, वो दन समजले तार पागडी उतरगी। उतरगी। बरोबर छ। होच पाच पारा ओरिजिनल। वो खरे। पाच पारा। पण वो वातेन हम भूलगे। भूलगे। ये आजे कालेर पागडी छेनी रे, मारे बापूर हातेर पागडी छ। पागडी छ। बरोबर छ? हवनी। कारे गोरूर मेरे हाल। तार गोरूर मेरे हाल। तारे बिना रखवाला। तारे बिना रखवाल र आजो, आजो। आजो पोदरारो सेवालाल। लाल। आजो, आजो। उमरीरो जेतालाल। उमरीरो जेतालाल। वा। हमेन तारे शिवाय हवे नी। डोल कती छेनी। छेनी। तारे शिवाय हमलेन, हा, सहारो छेनी। वा, वा। तारे शिवाय हमारा हात पकडन चलायवाळो कोई छेनी। कोई छेनी। हा, हा। कोणा हमेन बताय रे वाट। वा, वा। सागरेरी उतारी लहर। पापी पापी। पापी पाखंडी धूम मचाए। मचाय। वो तो आतानी कुण बचाए रे आजो। आजो। आजो पोदरारो सेवा। सेवालाल। काई मार साधुर शब्द छ। हवे नी। गीता बाहेर शब्द र। अरे। आणि ऊ शब्द सत्य घडो आपणे गोरमाटीमा। वा, वा, वा। मालम छ? हवे नी। कना घडो? 2019। कना घडो? कोरोनार फुल काळेमा। हवे नी। बापूर बोल र जेता भायार, वाजिया मारी थाळ र। थाळ। वाजिया मारी थाळ र। आया बुडो काळ र। वा, ठालो फरिया आभाळ र। थंडी मारिया वाळ र। अन काळेम करीव कलागो सकाळ। सकाळ। बरोबर छ? हवे नी। वो टाइमेला जनधनेर योजनार माई प्रत्येक बाईरे खाते पर 500 आयच भिया। हवे नी। आयच कोनी? वा। बरोबर छ? आहा। प्रत्येकेन अनाज मळो। हवे नी। वो दन मुख्य गो। वा, वा, वा। अन वो स्थिती वो दन देखेन मळे। हवे नी। पण मार सेवा भा केना कुतो। वा। पानेर आड कलागो। पान बचालियो। बचालियो। वो वात घडी वो दन। हवे नी। तेरे कोरोनार काळेर माई राजीव सातव। हा, हा। हिंगोली मतदार संघेरो खासदार। खासदार। तरणबाण कुंडा। हवे नी। जेरकन काई कमी छेनी, ऐशो आराम। वा, वा। पण मरगो रो, चलगो रो। हवे नी। पण मार बाबालाल, हा, हा। 90-90 वर्षेर डोकरान बचाना कोरे। वा, वा, वा। हमार आणेवारी कमी पडी। कमी पडी नी। बरोबर छ? हा, हा। आणि वो भारत देशेरो जन पंतप्रधान जन क वा, वा। नरेंद्र मोदी साहेब। वा, वा। बापून जास्त मानतो तो। हवे नी। अंतःकरणे कंती। वा। कारण वो आध्यात्मिक र। हा, हा। आणि बापू एक योग पुरुष र। वा, वा, वा। बरोबर छ? हवे। आणि वोच बापूर शब्द को, वाजिये मारी थाळ, वो दन थाळी वाजी। हवे नी। वाजी। हा, हा। उसे 135 करोड जनता भारत देशेर सेच वजाय। हवे नी। 9 मिनिटेर मौन धारणा करेन लगा छे ना। लाईट बंद करन चालो। वा। 135 करोड जनतारो जना मौन धारणा 9 मिनिट वच। वा। ओन भगवान काई टाळो खावच काई? हा, हा। हा? काई नी, ओन लख लागच। ओरो लख लागच। वा, वा। और वो बात वो दन घडी रवी। हवे नी। बरोबर छ? हा, हा। अग्नी माईती छुटो सवाल। वा। वा भाई वा। हवे नी। ओन बीतगे काई रे आजो। महाराज की, रामराव महाराज की, बाबूसिंग महाराज की। ओन बलारीच आपण। वा, वा। वा। हवे नी। जन्म देवाळे माता पिता। आहा। तूच सारी जगेरो विधाता। यशोदा बायेन हात जोडरे छा। वा। वो मोतीवाळेन प्रार्थना कररे छा। हा, हा। छोरा अनिल जोड रे दोई हात। वा, वा। वेळ काढे बदे साथ। आजो, आजो, बोवारा रे सेवालाल रा। तोन प्रार्थना, तोन अरदास, तोन विनंती छ। छ, छ। भियाव, हा, हा। हमनेन सोंग धतूर लेर काईच काम छेनी। छेनी। भक्ती फक्त करो रे, पण साधी भोळी। वा, वा। भक्ती करो। हवनी। पण कुणस भक्ती? मन मोकळे। मन मोकळे। हवनी। हा। वा। प्रांजळ मनेर भक्ती। मनेर भक्ती। जना बापूर बोलतो परसराम बापूर। वा। अब परसराम बापू जर केना के तो बाबूसिंग बापूरो दादा। दादा। हवनी। कवी रो एक कवी। वा। ओर शब्द अनमोल। ज्ञानेश्वरीर ओवी। हवनी। ओर हुंड्याग फेल छ। पण हा, हा। परसराम बापूर शब्द। एक नंबर, सारीच वात। सारीच वात। हवनी। काई काई क्रिया कर्म लखायो, आत्मज्ञान बिना सारी झूठो। झूठो। देखो। हवनी। काई काई क्रिया कर्म लखायो। आत्मज्ञान बिना सारी झूठो, जो नर आत्मा जाणे वाळो, जोगी जगेरो रंग लूटो। ऊ जोगी। वा, वा। बाबूसिंग महाराज घर प्रपंचन त्याग दिनो। हवनी। अन ऊ जोगी बणन आहा। आज रंग लूटरो छ। जगे। हमाती वेनी वो। वेनी, आपणेती वेनी। आपणेती वेनी। आहा। पण परमार्थ करन वा, वा, वा। मनक्यान जीवनेरो सार करतो आवत लगे। हवनी। बरोबर छ? आहा। आरस करो छो, बारस करो छो, आपणे मनेन समजावो छो। वा, वा। आरस करो छो। बारस करो छो। आपणे मनेन समजावो छो। तमारे मनेम तम कसे वागो छो, येरो पतो कुण दीठो? कुण दीठो? तम ढेर कररे छो, पण येर लारेर भूमिका काई छ? ई केन मालम? ई केन मालम? तारो तोन मालम। वा, वा। बरोबर छ? हवनी। एके दनेम हा, हा। चार हंगोळी करो छो। वा। पछ हंगोळी करोती काई हुयो? काई हुयो? वा। बरोबर छ? ये पाणीती पुण्य घडेनी, हरदम बेंडू ओम नाय। ओम नाय। ऊ तो माईर माई पडो रच। हवनी। रच नी? हा, हा। पछ ऊ पवित्र का कोनी हो? हवनी। हनु परसराम बापूर शब्द छ रवि। अच्छा। पीळा लगा रे काळो पीळो। टाकम टिकम। रंग चितळो, ये जीवडान खूब सजाय, पछ सुंग करेती काई हुयो? काई हुयो? वा। बापूर बी स्थिती ऊच। हवनी। रामराव बापूरी स्थिती ऊ। ऊच। न डिलेम कुणसी कोट र काई? हा, हा। मिनिस्टरी कपडा। कोनी। फक्त एक पंचशेला। हवनी, डिलेप ढाक। डिलेप। वा, वा। आणि एक धोती। हवनी। देख वोर भक्ती। वा, वा। आणि वोच पावले पाऊल नाकन बाबूसिंग बापू। हा, बाबूसिंग बापू चालरो छ। वा, वा। बरोबर छ? दाढी बढा रे, जटा बढा रे। हा, हा। और बढ़ाए फेर जटा। फेर जटा। वा, वा। अरे रिचडीर फुटे पर लटा घडे छ, वोरो करम का फुटो? फुटो। काई गरज छ? हवनी। वोर तो जन्मे कंतीच छ। हा, हा, डिले पर्या। बरोबर छ? वा। इंद्र मारतानी ब्रह्मचारी वेगो। वा। संसारेती कोनी लपटो, जे संसारेन भाया लात मार दिनो। वा। अन वो संसारेती संग छुटो। संग छुटो। वा। कारण साधुर संगत मतवेर छ। मतवेर छ, जीवनेर हित वच। वा। बरोबर छ? हवनी। आणि वो भाग्य छ हा, हा। की बाबूसिंग महाराज वा। आज हमार माई छ। छ नी। योगानंद महाराज छ। आपणेम छ। विठ्ठलगिरी महाराज छ। ये आंगळी पर मोजे सरीक छ। एक कनीराम बापू छ। छ नी। कत? पळसी वाळो। वा, वा। हा? हवनी। साखरा तांडा। साखरा तांडा। वेगळे पछ हमार माई खांबत छेनी भिया। छेनी। बरोबर छ रवि? आहा। कारण वो साधु मळेवाळ छेनी। वा। म बी जना कना तरी देखू ती म तारीफ करूनी, मुंडे म लार बी केनी केव करू छु। वा। जे स्वरूप आहा। रामराव बापूर माई र, वा। ऊच स्वरूप बाबूसिंग बापूर माई छ। छ। फक्त तयारी देखेर चावछ। चावछ नी। बरोबर छ काई? आहा। मारपेक्षा अनुभव ज्यादा श्रावण भियान छ। श्रावण भियान छ। आहा। तम कनाई देखो वर भाई। वा। हा? हवनी। वोन जर देखली दे तो असं वाटत मनेन समाधानी। समाधानी की बापू वा। आपणे माई आज बी हयात छ। छ, छ। बरोबर छ? हवनी। भरो अमृत। वा, वा। भरो अमृत। आहा। भरो अमृत तारे जटे अब कुण दिय दोर, आहा, तारे शब्दे प। वा। वाजबाईन वेगे छोरी छोरा। आहा। कुण कोनी कच। हवे नी। संतेती, वा, कृपाती वेईनी कर। अरे जेना 16-16, 17-17 साले। साल वेगे। वा। जेरे घरे म पाळणो हालो कोनी। कोनी। जेदन बापूर कृपा वेगी, वा, वा। और पाळणो हालगो। हालगो। ऍडव्होकेट साहेब, बापू हुंडे आंगच। म मारे मामार बेटी भेनेन लायतो, बापूर आठवण छ क नच। हवे नी। रामराव बापूर फेरी हैदराबाद चली गई। वा। वो छोरीन जवळपास 9 वर्ष वेगेती, वोन फळपुत्र कोनी र। हवे नी। अन म लेतानी आयतो मार मामान सोबत। वा, वा। बापू छेनी, अब होटो जाणू काई बा, बापूती बोलो। मग बापू ई बात असच। हवे नी। आणि बापू हुंडियान छ। वा। काई लायची अनिल कला गो, मको नारळ छ बा, उदबत्ती कपूर छ, ला बर कला। वा, वा। आणि बापू बार बेटो तो ही। हवे नी। खोलीरे बार। वा। बापूर वो तो चाकरी चालू र। हा, हा। बापू लीधो। हवे नी। भगवानेर नामेरो याडी देवीरो अंगारा लायो, वोनो लगायो, अनिल, ई लेजो कलागो। आणि ये छोरीन सतत सवा मिना ताड, वा, ये नारळेन काई करेरो, काई करेरो। आहा। एक आचे स्वच्छ भांडार माई मेलन वोन धोयेरो न ऊच पाणी वोन पियेरो। पियेरो। बापू आता हजर छ। हवे नी। आज वो छोरीन एक छोरी छ। वाशिमेन वोर घरेरो पामणो जो छ, वा, वो जिल्हा परिषदेर दवाखानेर माईच बापू। अच्छा। तार कृपा। हवे नी। वदनेर। वा, वा। बापूर जाग वदन भर काढो। हवे नी। कुण दिय रे लिंबू अंगारा। आहा। अब कुण दिय दोरा। वा। तार शब्दे प वाजबाईन वेगे छोरी छोरा। आहा। जन डॉक्टर करतानी किया। हवे नी। बापू रामराव महाराज। वा, वा। किडनी स्पेशालिटी वेगळो छ। हवे नी। हार्टेरो वेगळो। कॅन्सरेरो वेगळो छ। वेगळो छ। बरोबर छ? हवे नी। पण से बीमारीरो डॉक्टर। अन वोरो नाम रामराव। रामराव बापू। मनेर डिग्री छ काई? कोनी। छेनी। हा, हा। कर्नाटकेर गुलबर्गार विद्यापीठेमा। वा। कत? गुलबर्गामा। कर्नाटकेमा। हवे नी। गुलबर्गा विद्यापीठेर माई। वा। जर हातेती पद बहाल करेमा आयो। आयो। अन वोरो अध्यक्ष कुण र? श्री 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 रविशंकर। रविशंकर महाराज। आणि वो पद, वा, जर हाताती देन आये तो, आहा, वो भारत देशेरो राष्ट्रपती। राष्ट्रपती र। हवे नी। आणि वोरो नाम प्रणव मुखर्जी। प्रणव मुखर्जी। वोरे हातेती बापून वो डिग्री बहाल करे माई, करन डॉक्टर। वा, वा। तार मार मनेरो छेनी। छेनी। आहा। आणि वो रोग मुक्त करेवाळो साधु र। वो, वा, वा, डॉक्टरच वसो र। र नी। देख लीधो। आहा। और बीमारी केना का आजेर डॉक्टर है ना। हवे नी। 2-2, 5-5 हजार फी छ न वो आपणेन पूछच कुठं दुखते करन। वा। अन काय होते करन। हवे नी। वो वळखे नी। आहा। पण वो वळखल रवी। शाबास। असो योगी रामराय। वा। तार कळी कोनी जादू। आहा। तार सरीको कलियुगेमा फेर वेनी साधु। वा, वा। अब कोई छेई टाले माते। असो योगी रामराय। वा। तार कळी कोनी जादू। आहा। तार सरीको। वा। कलियुगेमा फेर वेनी साधु। आहा। जेर चमत्कार अनेक, एक कॅसेटेम केमेलो छूं। वा, वा। जेर मध्य प्रदेशेर खंडवा जिल्हामा। हवनी। तांडो कुणसो? झालपी। हवनी, गिलगाव झालपी। गिलगाव झालपी। झालपी। तम गेव्यो, तम गेव्यो कनाई? हवनी। गेचो? कोनी गे। जना बापू मूर्तीर प्राण प्रतिष्ठान जारो तो। जारो तो। 4-4 किलोमीटर परती तांडेवाळीन पाणी लावू लाग माते। पाणी लावू लागतो तो। वा। पण वो खोळार माई ढोर चरारे ते, गावडी चरारे ते, गोरमाटी खिचा पर। खिचा पर। पण बापू जना कना तरी, वा, बार जर गोतो पाणी लेतो तो हाते पर, ओर कन बिसलेरी भरण र। हवनी। पण वो दन, आहा, योगायोग पाणी संपगो, पतो लागो कोनी। वा। बापू वोज भूमीर आहा। वो धरती याडीर। हाव नी। धूळ लीधो, स्पर्श कीधो। वा। अन वोती स्पर्श करताणी गाडीम बेसगो आताणी। पण ये छिचापर देखरे ते होते ती गावडी ठरातू ठरातू। वा, वा। के साधू उतरोच। हाव नी। अन आत काहीतरी मेल गोच गोकताणी। वो आये। वा। आये, तत बापूर स्पर्श हातेरो वियो। आहा। वोन खोदेन लगे वो हातेती। वखरन लगे। वखरन लगे। वा। अरे पसी दी पसी धूळ कोडी निकळी। आहा। वो तो पाणी लागो, बापूर देणगी, साधूर देणगी। हाव नी। टेकडा पर। वा। बरोबर छ? वा। आणि वो घर जाताणी के नायक नसाबी। हा, हा। आसामीन। तांडेवाळेन। तांडेवाळेन। वा। जत पाणीरो कण छेनी, हाव नी। थेंब छेनी, वा। वो तो ये कुकाई केरे करन देखेन आये, आणि वो ठिकाणे पर वेरान पाणी लागो। मालम छ? वा। आणि जना बापू केना कोतो, हा, हा। वाई गवळेर मोहन महाराज। छ। छनी? वा, वा। ओर हातेती वास्तुशांती करो। वास्तुशांती करो। वा। ये पाणीरो पियेन। हाव नी। आंगोळीन। आहा। बाजूलेन वापर करजो कलागो। वा। पण ये डायार माई कपडा मुंडो धोजो मत करा। हा, ई काशीती गंगा आईच। काशीती गंगा आईच करन ई शब्द दिनो तो। वा, वा। बरोबर छ नी? हाव नी। ये मार बापूर देणगी छ रे। छ, छ। असो योगी रामराया, आहा। तार कळी कोडी जादू, वा। तार सरीको, आहा। अब कलियुगेम फेर वेनी साधू, जरूर। अब कोई छे ई ठाले मत। वेद गीता वाचे। रोगी वेगे आछे। असे महान संत। वा। तेरो समाजे पर ऋण छ रवी। छे नी। फार मोटो उपकार छ। वा, वा। वोन आपण फेड सकते कोनी। हा, हा। आणि वो संतेर, वा, एक एक शब्द जर हम अंमलबजावणी किदे, किदे नी। आयुष्यरी बी भलो भ। वा, वा, वा। आणि जीवनेरो बी हित वच। वच नी। कारण आजेरे पिढी सार, वा, वा। एक छोटोसो भजन सादर करू छु। आहा। आणि पछ ओर बाद मा हमारो नरहरी बापू। नरहरी बापू। बोले आवाज। बापू तयारीम र। एक भजन बोलन पछ म मारो सुरुवात करवाळो छु। पिढीन एक आदर्श छ। वा। जे ये पाची भाईरो कुटुंब जेर माईती दी चलगे। हाव नी। आज आपणे माई तीन भाई हयात छ। तीन हयात छ। वा, वा। जे याडी बापेर मंदिर तयारी छ। वा। जेर मूर्तीर स्थापना छ। हाव नी। हो। हा। ओर माईती एक छोटोसो तरी आपणे जीवनेर माई अनुकरण करो की याडी बापेर वेला तरी मत पाडो। वा, वा। बरोबर छ? हाव नी। छ जकोण खरायरो प्रयत्न करो। वा, वा। छ। हाव नी। वस पद्धतीती सेवा करेरो प्रयत्न करो। करो। बस, बाकी काही छेनी। छेनी। खरे दैवतच आपणे घरेर माई छ। छेनी। जिसे है माँ बाप। माँ बाप।